जगदंबे जगत भवानी याडी महान की। बोल सामकी याडी महान की। आओ। का कडालेर करो छो रे? हा। कुक तारा? तार कुकाय कतरा? ए, झाले। हा? ए, सोमरी याडी, चल। सांभळ। हा। याडी। हा। या। दूध काढो मा लोटा मा। हा। छोरी गावडी भंडीच्या पोटा मा। हा। एर गीत का? हा। काई मा गीत बोलतोय। अरे वा। कुकडी बसारू खोडे मा, दूध छेनी छारी तार ओडे मा। जना ई गीत जना बोलतो येली माई। हा। घणो दूध मारे ओडे मा, दम छेनी छोरा तार गोडे मा। ये पायटे जना भजन बोलतो। हा। ई मार गीत बोलेची तू का? अरे। सामळ। ये। मा तो सुती ती मा खोटा मा, दम छेनी हिंदरा तार सोटा मा। मा तो सुती मार खोटा मा। ए छोरा दम छेनी रे सोटा। देख रे, ई बोबडी माई खडको दिचो कोणती? हा? बोबडी माई बारी बचकळ। ओ जको माटी कट रको? कच्चा एका बेडे घेते। आता बेटो चा? ई खाबडा होई, घोबडा होई। खाबडा हो? ई जाबडा होई। जाबडा हो? हा। तोंड करलाच कर, दोन करलाच कर। दोन कर। ए, काय एवढी यायची, काय एवढी यायची? ए। हा? देख, गर्रा काय? हा। गर्रा मुडी करला जायची तू। सांगू ते काही नाही का? मा तो भाजी ती रे खोटा मा। हा, सामळ याडी, हमार छानी, जो भी हमार काय भी रचने, ती बाजू मारो शकुनी मामा ई। ए, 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 शकुनी। शकुनी मामा याडी, एवढी ती वडी लगाड, एवढी सिक्क्या होतं, वडी जान लगाड याडी। हा, हो, सारू तो बंबाई ती आज रे, नाही, सामळ। हा ने। एक बात कूछू याडी। आये। माटी कंजरा मजबूत खुट्टा अर्रा तो बाई कती हालच का? हा, कती छोडना जाने। अरे, तू गुरु बृहस्पती देतो। हा। सारा मती तार मा चांदरी वीती, हा। तारे कन मजबूत खुट्टा वीती, कोनी जना मा चंद्रे कन वती वी येतान का एक छोरा जरी ती। तार कन मजबूत खुट्टा येतो, तुझे पर मरत घाले आती मका। अरे, ती कोनी, ते छोरा ना पारी। सांभळ रे। मार वात सांभळ। हा? हनुमान बोल छोरा साथे मा, मा गंगावेन बेटी तार माथे मा। हनुमान बोल छोरा साथे मा। युवराज के नागो, ए जा, छोड़ के नागो। ए, छोड़, ए, रे, सेना के एक मन क्या करतो? हा? हनुमत बोल छोरा मार साथे म, गंगावेन बेटी तार माथे म का कतो बा? गंगा चुरी याडी। हा। शंकर चोटी पर बेटी ची बोली। हा? माटी हेड बसारे तरी तार चोटी पर का बसारे? हा। हा? मार नाम छोटिया। हा। तारू तारू फेटिया। अरे वा, कच्चा कच्चा उतारो तार मारो फेटिया। 12 हातेरो मार फेटिया रे, फेटिया गा मागो तारो छोटिया रे। 12 हातेरो मार फेटिया रे, फेटिया गा मागो तारो। कुलाजू किने करता पर। ये। जागा पर, जागा पर करता पर। हा। आणि एरी दिदे सगळं। बा, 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 बा। ब्रँड का, ब्रँड। हा? ब्रँड का तो पुष्पराज झुकेगा नहीं साला। हा? आणि बाप, बाप कच याडी। लाख रुपयारो बाप मर जाणो, तीन पिसारी याडी रेणू के मिले। अजय के सामने। रणनी बाई। हा नी। लाख रुपयारो बाप रोडे पर जाणो, दोपेर मर जाणो। हा, 3 रुपया। 3 रुपया मारे बाई मनक्या रेणो। घरेन पोसेवा बाई मनक्या। हा? देख माटी हाव हाव कर देवती भेजा ने। माटी मर जाव का नी? हा। बाई मनक्या चार चिजा पर कतो केरी कन झोळी मांगता नी, केरी कन भीक मांगन बेटा पोसले। हा। ऊ याडी मरगी तो ई माटी पोसत का? या भगवान। पोसत का? बेन बेटा भिके, बेन बेटा कती गरीब रे, कती कती रजा। हा। ऊ माटी वेतन दुसर तांडरी करला। वर मुई पेर वन पुरपडे बेन बेटा काय पोसी? ए, कुएंपू पाटा नंबर 5। हा। हा? ये। हनु भजन बोलत। हा। हा? सांभळ। ए, ए। ए, सांभळ, मा भजन काय तुझे देख सांभळ। भजन पॉइंट पॉइंट रेणो, सवाल सवाल रेणो, जवाब जवाब रेणो। कोण भजन कर? आज आम्ही मा भजन बोलूच। हा? मा तो बेटी चू मार ठाटेती, मुंडी घालोची तू हेटेती। मा तो बेटी मार ठाटेती, मुंडी घालोची। मा तो बेटी मार ठाटेती, मुंडी। आओ, आओ, हो। धरती घेरो मारो बेटीच कोनी याडी। हा ने। एक शेषराव मुंडी घाल मेलोच कोनी। आयो। तू का मुंडी घाल मेलो हेरावा माटी? हा? हे चुलो घालत का चुलो? हा, भीमा सुरेश जाधव ने? भीमा सुरेश जाधव, ठीक है, 100 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। मा तो बेटी रे मार ठाटेती, मुंडी घालो रे। मा तो बेटी रे मार ठाटेती। वाले कपड़ा ले मारे हाथे मा। गोरू गोरी रा तारो बेदारा। सांभळो, वो परिविणन का? हा? अब वो आता रिशा मामेन उठता लढाई काढले तो। हा। हा? आता बोले परिविणन का बाप? वो हा। आता रिशा मामेन होता। हा। हा? ए, मत बायाजी, देखो, हा। वरो मजा नहीं काढणार तर, हटिया। धरती माता। अरे। फेरो एन बेटी से शेष राख हेटेती मुंडी घाल मेलो छी। अरे। उपरेती मुंडी घाले ती, हेटेती का घालो तू? अरे वा। हा? तापर, हा, वागे पर बिलकुल। हा? हा, वागे। वागे पर चढना बेटी जू। आता मारी रे मुंडी घाली तू। बेटी जू रे। आओ, आओ, आओ। माहिती का? एक वात माहिती का? सांभळ भ्या की मोर नामान छोड़ दे भजन, आणि तू एकलो भजन बोल देगा। मैं तो भाजको को तू। वो एक गीता हेटे चरण द्या, तू ऊपर पाड़े हो। बोलत रे थोडा। हटिया। हा, वो आय कोनी जरा काय भी बोलो, नंबर। हा। हा। हा, हा। हा? हा। अरे, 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 मामा, अरे, बोले, हटिया। आदिशक्ती याडी। हा। वागेरो सवार घाल मिलीस। हटिया। हा? हा। घाल मिलीस कोनी याडी? हा ने। हा? हा। वागेरो सवार हेट घाल मिलीस, तर धैर्यान हेट खून मिलीस। अरे वा। हा? हा। हात दे दे छोरा मार, अरे। हाते मार, धैर्यान खुनी मार टांगे मार। कंकाळी भीती याडी, कंकाळी। अरे वा। राक्षस शिवेर रूप लेन आतो। टांगेर घालन तोर खून मेली छू मा। अय्या। गंगाळी टांगेर घालन खून मेली छू मा नी। अरे वा। कच्चा माटी। हा। एखादा बाई मनक्यान खून दोस काई? ये। हा? अरे वा। मा काय के, आपण काय काय केता? मा राज, मा पहिले कोनी मा राज करू मार बापे, आपण किसे करा? हा, हा, काय की होतं अड्डे चाल। हा? हा। अजय बात किती मा? हा, हा। माटी। अरे वा। तू मरगो तो मारो स्वभाव उतरोच। तारो काय? मा मरगी तो तारो स्वभाव काय उतरोच, मा के किती आली? हा रे। ओ वातेर के काही? इया। हा? अरे वा। काय बदल बोला, ईज बदल ना? हा। हा? अरे। हात दे ना छोरा मार, हात दे मार, छोरा। सांभळ। अरे वा। भजन पाणो लागो तो करता रेणो, ओन आधार रेणो, हा। ओन तोड रेणो, अरे वा। ओन जोड रेणो, अरे वा। ओन भजन कर। हा, हर काही पाडे भांड दे रो, जोडायचे काय ते नाही। हर काही भांड दबड दे रो गाडी, हा, जा, जा। काय, काय? हा। सांभळ बघ, नाही तू जोडी तुझे। हा, बोल। सांभळ बघ, किती नाही तू जोडी तुझे। सांभळ। छोराना पाडी जु मासेटिया रे, कसे ना पेरो मारो फेडिया रे। चिंगऱ्या रे तो यार, चिंगऱ्या। हा ने। मार फेट्या परत आणि लिंग माया तर है। हा ने। हा? हा। हा। सेवालाल है, सेवालाल सतवा देखील के तो आदिशक्ती याडी मालम पडगी तार जीभे पर मा बेटी ती। हा, हा। मा वेतानी तार लिंग भस्म कर मेली तू, कसेन घागरो पेरन आयो तो मार। अरे। करे तो रे, हलो आधारे लगा रोज के एखादी। कोटार सुधी लोलाम गुडी। हा ने। अरे या। छोराना पाडी चुसेटिया रे। छोराना पाडी चुसेटिया रे। छोराना पाडी मासेटिया। हा, शेरे वासू। आज ढाकुब्या जना बोले रे जाने पर। तीन बेटा, एक बेटी काई? हा। तीन बेटा, एक बेटी रे। हा, काय, काय? तीन बेटा, एक बेटी रे। हा, तीन बेटा, एक बेटी। ए, एक दन, एक दन, सेन छोडन जाय रोज। एक दाड, एक दाड, सेन छोडन जाय रोज। एक दाड, एक दाड। अरे वा। सेन छोडन जायरो छ। अरे वा, ये। रे लगा मारो मारो केर छ। आणि डाकू बियारी मूर्ती, ये सभा मारे गिरती। डाकू बियारी मूर्ती, ये सभा मारे गिरती। एक दाड, एक दाड। कदोना कोनी, दी दी तीन तीन आयगो भजन। हा। आज कीर्ति, आज ओर मूर्ति छेनी तो आज कीर्ति रकाडगो छ। आज सभा मा ओरी मूर्ति दिसेनी, खरा ना, पण हृदय करच। अरे। मनक्यार असो नाम रे कतो, हा। असो नाम रे कतो हृदय आवच केतानी। अरे वा। एक बेटी छ नी तार, तीन बेटा रे, तीन बेटा छ नी तार, एक बेटी रे तार। या, आज बाई वासु तमार सु एक गीत बोलू छु। बोलू का नेक्स्ट भी बोलू? बोलू। हा, बोल। माटरी बोलना को तो काई जाय? काई रिशे महाराजी बापू तू? हा? अरे। सांभळ, मा काई कुछ सांभळ। अरे। वीरेना, वीरेना। ये सोनेर पिटिया लाई छु रे वीरेना। अरे वा। भिया? हा ने। भिया ना? हा। असं वीरेना असं करोदो करण रोच। एक भाई सर करोदो करण रोच ते। हा? हा ने। वीरेना, वीरेना। ए भिया आई रे तार घरेना। वीरा राखी लाई रे तोन बांधेना। देवसाई वेदोनी रे मारे भाई नाई रे। वीरणा रे वीरणा, भेन याईच रे तारे घरेन, राखी लाईच रे तोन बांधेन, देव रे जो रे मारे भोळे भाईन साई, भेन रोवडावले मा। माया तारे घरेन, ए मारे वीरा तुरे राखी बांधेन। भेन राखी बांधेन भाई वासु आवच। भोजाई मनेम कपटा जावच। भेन केरी रे भाई ना। मारा की लाई रा। ए मारे वीरणा ना मारा की बांधुरा। टिप्पीबाई पवार आणि अनिताबाई चव्हाण दोई बाई 51 51 रुपया काणी देता। धन्यवाद, धन्यवाद। हा। भेन, हा, भेन आहे, हा? हा, भेन, हा। भेन, हा। अरे वा। भाईन कच, ए भाई। अरे वा। हा। बाई मन काय पूछच का? काय बात कर रो छी रे? ओ, काय कर रे कोनी का? बाटी करे म्हणा देखा, चुले मंगार घालत कर। आणि वर वाला हेट निघालत कर। अरे। हा। हे रे वासू, अरे। हे ना घरे नावाचं भाईन राखी बांधे दे भाई। अरे। तार पिसा चायनी। हा रे। तार जाऊन लेलो चायनी। काय चायनी? तार साडी चायनी, तार कपडा चायनी, काय चायनी रे भाई। अरे। भेने पर तार प्यार रे दे। अरे वा। भाई, भाई। अरे, साथ रे मग नाही, हा। भेने 100 रुपया साडी दिराव कानी। अरे वा। 10 जणीन देकाळस बाई, हा। मार भाई देखत 1000 रुपया साडी दिराय मन। अरे वा। उस साडी तांडरीन दिरा दे का? 1000 रुपया साडी देकाड तो 100 रुपया साडी देकाड दिरावच केस म्हणू। एकच बाई आहे। हा। हा? हा। अटी आहे। हा, ठीक छ आपणे ना। हा। भजनजी। बोल आदिशक्ती याडी माया।